सारे बासण पड़े। ये करके फिर घेर का करके आणा। छोटे छोटे दिन हो गए, रात होंदी ए दिखै। बण जेगा धीरे धीरे, और के करूं। भाई। हाँ भाई। ये कासण ना मांज्या कर तू। तो और कौन मांजेगा कासण? मैं तो आऊं जिब्बे काम कै लागी रह सै। बावली होगी के तू? फिर भाई और कौन करेगा, बता? सै तो नहीं यार। भीतर है। मौसी? मौसी प्लाट कान जा रही है। कासण कुसण रहण दिया कर। आज जितनी तू ठेली सै ना, सारी तेरे काबू रख्या कर। काबू है ना, माँ। उसतै काम करवाया कर बाहर ही। भाई, आणी स्याणी है वा, अपणा रोटी टुक्का का देख ले है, मैं यो देख लूँ, बासण बूसण, खेत का, घेर का, हैं? कोई आणी स्याणी कोनी, सारा ज्ञान सै उसनै, ठीक है, काम करेगी जिब अच्छी लगेगी वा। मैं तो, तू आड़ै ब्याही सै, जिब तै तन्नै पेलण लाग रही सै, कदे खेत में ले जा सै, कदे किमे करवाऊं सै, ये भी भांड्यां कै लागी रह सै। भाई, मेरा लहू जलै सै। भाई, न्यू कहा कर, काम कर दे में घटदा कोनी माणस, ठीक सै। अर के घणा काम सै, कर दी हूँ। यो तो थोड़ा सा कड़ का दर्द है, यो मार रहा मन्नै, नहीं तो मैं उसनै रोटियां का भी नहीं करण देऊँ। अर तै लोट जिया कर ना, तेरी सासू के आड़ै कान कतरे सै, उस पै करवा लिया कर। ना भाई, मैं कोनी करवाऊँ सासू की। ये मान ले, मैं तन्नै ठीक कहूँ सूं। छोरी, मेरी बात नै ध्यान में धर ले, जो तिजोरी आली ताली सै ना, वा तेरे धोरै धर ले, सारी टूम ठेकरी। अर जै दिन नहीं धरी ना, फिर रोवेगी तू मन्नै याद कर करके ना, भाई सही कह था। संदीप, या बात तो तू ठीक कह रहा है कि मैं बाजार में जाऊंगी ना, मेरे खातर तू किमे ल्यांदी ही नहीं, अर घर तै सूट ले आओगी ना, मेरा तो हल्का सा ले आओगी, अर इसी सुथरे सुथरे सूट ले आओगी उसके तो। ठीक है भाई, या बात तो तू, लेऊंगी ताली मैं। और न्यू के काम चाल रहा है, मैं कद लग धंधा पीटती रहूंगी। ठीक सै तेरी या बात तो। या ही बात तो कहूँ मैं, तू मेरी मानती तो कोन्या। कोई नहीं, ये तो मैं देख लूंगी। तू न्यू बता, घरां माँ और ठीक थी? ठीक ठाक थे सारे। मैं तो न्यूए गेड़ा मारण आ गया, मैं तो आड़ै गाड़ी ताण रहा था, मामा खाली जा आऊं। ये तो तन्नै ठीक करया। चल फिर न्यू कर, चाय पाणी बणा दी और रोटी खा के जाइए तू। ना, मैं फोन पर फोन बात जाएंगे, वो गाड़ी रिताण आया था, वो रित गई होगी, और मैं जा सूं। फिर यो के न्यू खड़्या खड़्या आया तू जमा ए रै? मैं तो तेरा बेरा लेण आया सूं। यो के बेरा लेण आया? और जो मैंने बात कही ना, उस पर गौर करिए। इस पे तो मैंने देख लिया, कर लूंगी। ठीक सै। या तो ठीक बता दो। ए माँ, मेरे पेट में दर्द हो गया, मन्नै लाग्गै कि पथरी का दर्द फिर हो गया। आए बेटी, वो डॉक्टर तो ऑपरेशन भी कोनी करदा, न्यू कह सै लागेगा इब टेम, अर दवाई दे दे सै, बोल्या पिघल जाएंगी, पिघल जाएंगी, तो कति दोहरी बणा दी इस दर्द नै। हे माँ, ऑपरेशन तै तो मन्नै डर लाग्गै है, कोई दवाई पूछ ले किसे तै, देंदा हो तो। ए बेटी, कितनी तो दवाई दुआ ली, ऑपरेशन तै करवाणा ही पड़ै सै, जिब्बे कटै सै इसकी रांद, इतनै ना कटै। अर बेरा ना पाटता, सुन्नी कर दे सै। ए बहू नैना, ए आइए। आई माँ। बेटी, माड़ा गरम पाणी तै एक गोली ले ले, हैं? अर गरम पाणी करवा दे सुनैना पै। क्या हो गया माँ? ए, इसका पेट में दर्द उठ रहा बेटी, पथरी का। तू न्यू काम कर, इन्नै माड़ा तत्ता पाणी करके दे दे, अर वा गोली दे दे। क्यों? मैं क्यों ताता पाणी करके दे दूं? जुकर मेरे पाछे तै मेरी चुगली करे, अपणा पाणी ताता भी कर लेगी। ये के चुगली करे थी या तेरी, हैं? देख, दादी बण के सिरहाणै बैठ गी, थोड़ी बहुत आण काण भी होया करे सै। तो माँ, नू तो मोटी बैठ गई, आधी जगह हेर के। मैं ही भी बैठू कोनी के, उसनै तो अपणे गोड्यां में बैठा ले, मैं ना सुहाती तन्नै तो तेरे धोरै। तै मेरे सिर पर बैठ जा, तै बोलै क्यूकर सै न्यू, हैं? ये पाणी ये ताता करण की कही सै के, बिजली पड़ै तेरे ऊपर है? मैं तो कोई पाणी ताता नहीं करूं, कर लेगी खुद है। आए, बक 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 करती हांडे जा गाळां में तै, वो अपणा पाणी भी ताता कर लिया कर। आए नैना, तू इतनी तेज कुकर बोलण लाग रही है, मन्नै किसकै आगै तेरी चुगली ला दी? ओहो, साहूकार की बेटी, मन्नै बताणा पड़ेगा के इब के तन्नै मेरी चुगली किसकै आगै करी? क्यों, तन्नै कोनी बेरा के? ए सुण, तू के कहवै, साहूकार की बेटी? साहूकार की हूँ ना हूँ, वो बेरा कोनी, लेकिन इतनी तमीज जरूर है, बड़्यां के स्यामी बोल्या नहीं करते, लेकिन फिर तन्नै समझ में ना आंदी है बात। मेरी बात सुण, तेरे की तरह मैं नीचे नीचे गोभी ना खोदती, समझ गई? कौन सी गोभी खोद दी? नैना छोटी है, छोटी बनके रह, न्यू आगे ना बोल्या करते, ठीक है? मैं छोटी हूँ, जब तो मेरा फायदा ठा रही है। कोई और बोल के देखो ना, मेरी सासू की ना पैर पे पैर धर के पाड़ दूंगी। ए, जणै मान लुगाई सै, बधिया बहुत करे सै, क्यों इतनी बोलण लाग रही सै? तेरे तै बड्डी है तेरी जिठानी। जेठानी ने सिर पे धर के नाच ल्यूं, शर्म तो आती कोना बुढ़ी, इसे इसे की मेरे लिए। चुप हो जी अड़े, ना मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। आए, तू माँ के स्यामी भी न्यूए बोले, तन्ने कती शर्म ना है? तो माँ के बड़ी शर्म सै, माँ बड़ी बोले चप्पर चप्पर। मैं ना बोली थी, तेरे तै पहले आई थी इस घर में, लेकिन माँ के स्यामी एक लफ्ज भी नहीं काढ़्या मन्ने। तू कुकर बोलण लाग रही है न्यू? तू तो माँ की चमची सै, भर ले उसकी कौली, मैं तो कोन्या दबूं किसे तै। क्यां की चमची? बूढ़े बडेरां की शर्म करया करे, तेरे बेशरम का जमा ए शर्म कोनी। सारा दिन पड़े रह बेड पे, किमे काम का हाथ लाणा नहीं और नहीं। ओहो, तू बताओगी के मन्ने के मेरे शर्म है या ना है? तेरे शर्म है के हांडे गालां में चुगली करती, मोटी सी। तेरी क्यों थूबड़ी सूख रही है? पहले न्यू बता तू, कौन सा आगे चुगली कर दी मन्ने? तेरे कितने हराम का ना खाती। ए, बस करो, बस करो, गाम सुणे सै। तो सुणन दे। बेशर्मो, भाई रोई कड़े करम में धरी थी ये। या होगी भाई रोई। की। हाँ, तेरे जमा ए शर्म कोनी के? इतनी इतनी सुण के भी कोन चुप रहंदी तू। बहू कोनी झोटे ले आई। या है झोटी, पाल ना खुआ खुआ। मन्ने कहण लागी माँ तू भी इब। मार क्यों ना देती इसके एक? मेरा तो इसा जी करे मारूं कोनी, जा भीत में लिकड़। तू डट जा, तन्ने घणी देर होगी मार। मर, ए डट जाओ। ए भाई, बड़ी खप्पर बनी आ गई है। खागड़ी, बड़की है कोनी, हाँ सर सन रहा हूँ। ए डट जाओ ना, डट जाओ ना, डट जाओ ना, झोटियो। ए भगवान, ये मरोगी के का दी? मेरे तो बड़ मा भी कोनी आवे। मेरा तो इसा जी करे खप्पर बनिया की रोटी बंद कर दूं। घणी बोले, घणी बोले तू। तन्ने तो मैं बताऊंगी ना। ए, के बताओगी? छोड़ दे ना, ताकू। ए माँ, तू दूर हो ले। खांदा कोनी। रुक जा। हे भगवान, मर जाओ कटकी ना। मेरे तो बस की बात कोनी, मरो, कटो रांड। ये मारेंगी। रे भागवान, याड़े लागी रहेगी, किमे चा पाणी भी प्याओगी आज? मैं ना प्यांदी कुछ घटो तने, ठीक है, रह जा माँ का गुलाम तू। रे क्यों ताती हो रही है, के रासा होया? क्यों ताती हो रही? अच्छी बगली सी मिंडक सी वा, मेरे सरणे आवे वा, मेरे मारण भाजे वा, उसने शर्म नहीं आंदी? माँ ने नहीं समझाई? माँ ने भी समझाई थी उसे कि मेरे लागी माँ भी। एक तो इस घर का धंधा फूको, फिर मेरे सिर पे बैठ जाओ, के बात? फिर मेरे क्यों ताती हो रही है? मन्ने किमे कही है के तेरे तई? और किस पे ताती हूँ? ब्याही तो तेरे आ रही हूँ, कोई ना सुनता मेरे इस घर में। माँ ने मैं कह दूंगा, उन्हें समझा देगी, इतनी ताती ना होवे। मन्ने ना समझावे, उस मिंडक सी ने समझा ले। मेकअप लाए पड़ी रह सारा दिन, उसने तो कोई नहीं काम की कहंदा, मेरे सिर पे बैठ जे है, किसे ने नहीं चिंता मेरी। मरूं चाहे खपूं किमे होऊं, चल जा उरे तै मेरी आंख्यां नजरां तै तू, भाज जा। रे खप्पर बणी, किमे बताओगी के बात है के नहीं? मैं दो ही बाहर दे, मन्ने के बेरा घर में क्या चल रहा है? के खप्पर भरणी, तेरा ए तो बीज बोया होया है, जे तमे समझाओ और ना, तो आज इतनी मेरे सर पर ना चढ़े। रे मैं के समझाऊं, मैं जेठ लागूं उसका, मैं जोगेंद्र ने कह सकूं हूँ। फिर जेठ लागे तो बोल भी सके है, माँ ने भी कह सके है। कही के तन्ने आज तक तने? माँ ती तो मैं सारी हाण कहूँ हूँ, माँ समझांदी नी उन्ने। कोई नहीं समझांदा उसने, सारा दिन बेड पे पड़ी रह, सारा धंधा पीटे जाओ और कुहाए जाओ और मार भी खाओ, क्यां तै सुणी हूँ मैं। ते क्यों पीटे धंधा तू? उन्हें गेला लाया करे। और कौन पीटेगा धंधा? रे भागवान, तू अपना काम कर ले, वो अपना काम कर ले, रोला माचे कोनी। अगर या ए बात होंदी ना, अगर या ए बात होंदी ना, तो रोला ए कोनी होवे घर में। पेट में दर्द था पथरी का, लेकिन उस लुगाई ने पाणी नहीं दिया मेरे ते। रोला तो इसे बात का था। तेरे बी ना होंदा तो माँ पै करवा लो, यू काम है, उसती कहनी जरूरी थी? अच्छा, इब तो दो हो रही हाँ घर में, जब कल्ली थी जदे ना मन्ने काम का हाथ लाण दिया माँ ते, अर इब दो दो घड़ियां पाछे भी माँ ने कहूंगी मैं। बहुत सुन ली मैंने इस घर की, अर बहुत धंधा पीट लिया, अपने घरां चली जाऊंगी, फिर ला लियो सर ढूंढ का ताला, फिर देख लूंगी कौन करेगा धंधा इस घर का। स्याणी, तू घर ने क्यों जावे? जोगेंद्र तै मैं बात कर लूंगा, समझा देगा उसने, ठीक है? आराम तै रह तू। के आराम तै रहूं मैं, इब तै आराम तै रहा करती, लेकिन जब तै या आई है ना, घर का कलेश ए खत्म कोनी होंदा। कलेश कोन्या खत्म होवे, ठीक सै, नू कर, मन्ने भूख लाग रही है, आए नै नू पूछा रे के रहा दिन में के नहीं, आंदे ए सर पर चढ़ गई, रोटी घाल ले, भूख लाग रही है। और सर पर किसके चढ़ूं मैं? तन्ने कहूंगी और किसने कहूं? कोई नहीं, सलूशन हो जा, रोटी घाल ले, आजा। क्यां का सलूशन हो जाएगा? आजा, आजा, आजा। इब तो मैं रोटी घाल दी हूँ। हाँ, और अगर सलूशन है, इसा क्यां ए जोगा होंदा ना करण आला। घर में के रानी करण धर रखा है यो? माँ भी चर चर लाग रही थी, करण धर दोनों बारे में। सिखा दिया होगा तेरी माँ रांड ने, शर्म तो ना आई उसने, बुड्ढी ने। बोलना सीख ले पहले अपनी जबान ते। मुंह भोगी में कह दिया है। मन्ने तो सब किमे बोलना आवे है। तेरे पूरे कुणबे ने मैं समझ रखी फद्दू, पर मैं फद्दू कोन्या, अपने घर ने जाऊंगी, अपने लत्ते पैक करके। हाँ, घरां जाइए, घर ते आइए ना, के लेण आई थी फिर उरे? घरां जाऊंगी। धंधा तो पीटा जांदा कोनी। ले गया था घोड़ी पे चढ़ के, खुद ना आई थी भाज के, समझ गया? पूरे कुणबे नै हाथ जोड़े थे घर नै जाके म्हारे। तेरा हाथ जोड़े थे तो म्हारे क्यों जुड़वा रखे हैं तन्नै? सुथरी ढाळ धंधा पीट ले, अर घर का काम कर ले। इब्बे तो किमे ना जुड़े हैं, मन्नै एक बारी अपणे घर नै जाण दो, तम तो गुठलियां चाल के आओगे पूरा कुणबा। और तन्नै के घाट घाल रखी है, गुठलियां तो करे रखा सारा कुणबा। घणी अपणी भाभी की मेर ना लेवे, ना वा भी भाजती भुंडी लागेगी, अर तू तो अपणा हाल भूले ना। मैं कित्ते किसे की मेर कोनी लेंदा, इस घर में ढूंढ में सुथरी ढाळ बस ल्यो, टुकड़े खा ल्यो तामी, ना दुनिया नै तमाशा दिखाओ, शर्म तो आंदी ए नी जमा तामी। मैं तो बस रही हूँ, चाहे तो वा रहेगी इस घर में, चाहे मैं रहूंगी, मन्नै तो ये अपणे कपड़े पैक करे। तामी एक काम करो, दोनों इस घर तै लिकड़ जाओ, हम सुख तै जी लेंगे उरे। क्यों, अपणी भाभी नै काढ दे, मन्नै बड़ा काढे इस घर तै, उसकी कौली भर दिए। बोलणा तो सीख ले। क्यां का बोलणा सीख ल्यूं? वो रांड ना होवे के बोलणा? आज मेरै वा चिपटी, मैं छोटी हूँ तो इसका मतलब नू थोड़ी ना वा मेरै मारेगी। आ लेण दे, आ लेण दे मेरे घर क्यां नै। हाँ, हाँ, भर ले, मसे भर ले, मसे भरने आवां तामने, काम ना करियो, सारा दिन धंधा पीटो, आके थारी बक बक सुणो। कौण करे खेत का काम? मैं करके आऊं डांगरां का, वा के करे? मोटी सांडणी फूल लाग री खा खा। हाँ, बोलणा सीख ले पहले, मोटी सांडणी हुआ तन्नै कन दियो। एक घंटा हो गया, बोलणा सीख ले, बोलणा सीख ले। क्यों बोलणा ना आता? मैं इतनी जब्बे बोलूं, मन्नै बोलणा आवे। थाम रे पूरे घर के मुंह सीम रे। बोलो ना उस दादी आगे। हम ही तो सारे बोलण लाग रहे हाँ। सारा तो घर का धंधा पीटां, बाहर भीतर जाके, आके थारी बक बक सुणां, गाल ती सुणन लाग रही, बोलती तन्नै शर्म नहीं आती जमा ए? के धंधा पीट दिया? 10,000 रुपए कमाऊं मैं, मोल ले रहा घर नै। के पीट दिया धंधा? अपणी भाभी नै संभाल ले। इब 10,000 तो ल्याऊं हूँ, 50 कित तै ल्याऊं? 10 की नौकरी मिलता, 10 के करूंगा। तेरे तै तो अच्छा तेरा भाई है, कम से कम अपणी बन्ना नै तो ढंग तै राखै है, थारे की तरियां कोनी। राखण नै तन्नै हाथां पर राखण लाग रे, और के म्हारे सर पे बैठेगी तू? क्या किया था राख ली, मेरी तो इज्जत ए ना करता तू। हाँ, इज्जत और कुकर करवाओगी? एक सूट मंगाओ, चार ल्या के दूं तेरे। के तीन सूट ला दिए हैं नंगड़ो, शर्म आणी चाहिए थमने, सारा मेरे घर क्यां नै दे रख्या है। तन्नै तो आज तै एक चिथड़ा ना दुआया मेरे ती। मन्नै बेरा है थारे घर क्यां नै किसा घातण दे रख्या है। ये 300-300 रुपये सूट बाजार में पड़ते हांडैं। के घातण दे रख्या? जब घड़ी पहरी थी ना ब्याह में, नू बोला, "एक गुट्ठी एक और चाहिए एक्स्ट्रा।" हाँ। जब जाऊंगा बारात लेके नै। मन्नै के बेरा था वो गुट्ठी मेरी फांसी बन जाएगी। अर वा घड़ी दी थी, वो चाल भी सै वा, सैल घाल्या था उसमें। अच्छी चालै सै, पाणी में देंदा हांडै, दूसरे तै बांटता। हाँ, मैं किसे दी कोनी देंदा, सुख तै टिकड़ा खा ले लुगाई, ना मेरे सर पर चढ़ के नाचै। तन्नै कहूँ मैं, सुख तै टिकड़ा तू खा ले, कदे सांझ की रोटी ना मिले, ध्यान रख लिए। मेरे जाए पाछै कोई टिकड़ा नहीं देगा इस घर में तन्नै। पाथण जाणू हूँ इसी के, मेरी माँ ने सिखा रखी है, दो रोटी मेरी पोकी खा सकूं मैं। तेरी माँ के तो बैंगन बोए हुए हैं ये, तेरी माँ ने करा दी तेरा नाश, और करेगा, देख ले, सारा सामान लेके जाऊंगी, किमे छोड़ूं, सोइए नीचे। सामान ले आई थी तू किमे? के ना ले आई, घर भर रख्या थारा। या टट्टा बदला तेरा बाबू, के दे दिया? टट्टा ही बिलड़ा है तेरा बाप, अरे ये फूटे पड़े घर बना ले, नहीं सा हो तो। हाँ, बना लेंगे फिर। थारा हिस्सा भी कोनी, हांडो छान घाली। हाँ, छान है, टुकड़ी लाग रही दीवारां पे, चाली एक बारी, नाखां में तै भी ढीड़ आवे। ओ हो हो, तेरा ये बाबू ने कर रखा है सब किमे। तन्नै आड़ै पड़्या पा गया, तन्नै बात आण लागी। बात तो तन्नै आगी, भर दिया होगा तेरा घर, दे दिया होगा दहेज में बाइक। ओहो, ताई जी तो हमने जेसीबी दे दी मेरे तो, खूब काम 10,000 करा दिया। में बेच के न हो रहे राजी है। किमे देण के लायक ना हो ताम नंगड़े। तू तो ले आई होगी, भर दिया घर म्हारा ठाडा तन्नै। भर रख्या है, जदे बात आ रही है, क्यूकर बोला चर चर है, हाँ। लुगाइयां की तरियां। या लुगाइयां की ढाळ तू बोला है, अरे यो घर भर रख्या तन्नै जबान तै, या तेरी जीभ कटवानी पड़ेगी मन्नै। राम राम बेबे। हाँ, राम राम बेबे। आए बेबे, तू तो आवे कोनी, के बात होगी सै? ए बेबे, किमे तो आस संग कोनी रहंदी ना, अर किमे तन्नै बेरा ए सै घर में। काल भी रोळा हो रहा था, के बात हो रही सै तेरे घर में? के खड़दम मचा रख्या था तमने? आए, के खड़दम मचा रख्या बेबे, मेरे तो बहू कोनी आ रही, और पाकिस्तान के घोड़े आ रहे सैं, और आपस में टक्कर बजाओ, कसूती, मैं छुटवाऊं सूं तो मन्नै बगा बगा मारैं बेबे। सारी देही तोड़ गेरी मेरी तो खागड़ियां ने। ए बेबे, तू मेरे घर नै आ जाया कर, घंटा दो घंटा उरे लगा लिया कर आके। ठीक है। बेबे, रोज किसके घर नै जावां? ना, तेरा घर खुला पड़्या सै अर तेरा बारणा सै, जिस टाइम तेरा जी करे अर अपणे घर नै आ जाया कर उरे। आए, तू एक बात बता, बहू तो सबकै आ रही सै, हैं? बहू तो आ रही सै, फिर इब के करेगी, तो तन्नै मार गेरेंगी, फिर तू के करेगी? हैं? बस या बात सै, छोरे नै डरदी कोनी बताऊं, अक इनकै मार गेर थे, एक आधी मर जाएगी, अर वो खामखा भीतर कर देंगे। भीतर कर देंगे। अर ये बातें देख, इन्नै डर ए कोनी लागदा। ये क्यां नै डरै थी? बड़ई बहू की माँ तो फोन करके कही थी मन्नै, मैं बोली समझा ले, क्यों घर में खामखा ई खड़दू कर राख्या सै, क्यां की कमी सै, रोटी पोवैं सैं, खावैं सैं, सोवैं सैं, मल्हानी सी हो रही सै। उसकी माँ बेरा सै के बोली, मेरी छोरी ताई किमे कह दी ना, तो जंगले दिखा दूंगी। अच्छा, यो भी काम कसूता बेबे, आजकल तो यो भी डर हो रहा है। किमे ना कह दिए मेरी छोरी नै, जै कह भी दी ना, तो उड़ै आ जावांगे और थाना में रिपोर्ट दे देंगे। बता। तो भाई और किमे कोनी कहवैं के? भाई और नै बेबे डरदी मैं तो बतांदी ए कोनी, उननै पहले ही जीणा खराब कर राख्या सै छोरयां का, तो छोरयां गेल भी न्यूए लड़ैं हैं। तन्नै के कहैं सैं ये? मन्ने तो न्यू कह सै मर जा, गोली खा ले, जहर खा ले, घर तै लिकड़ जा, किते आश्रम में चली जा। अच्छा। मन्ने कुकर घर छोड़ दूं, कुकर मेहनत तै बणा सै थारे आगे। आश्रम में के जाया जा सै बेबे, न्यू कह दे, हाँ? न्यू बता। अर छोरयां ने के कहूंगी? अर बालक तो भाई बड़ी मुश्किल तै पाले जा सै, न्यू के पाले जा सै, हैं? इनकी औलाद ने ये पालेंगी ना, बड्डे करेंगी जिब पाटेगा इन्ने बेरा, इतना कोनी इन्ने किम्मे भी बेरा, हैं? ले, ई रिक्शा में आ गया। आ गया। पोता आज तो बेबे छोड़ गया चोखा ले, ना तो लेण जाणा पड़े मन्ने तो। हाँ। यो भी चोखा काम सै बेचारा, भला सै छोरा। अच्छा, न्यू बता, तेरे आली बहू किसीक सै? ए, मेरे आली ठीक सै बेबे, आई समझ में काम करे जा सै, हंसी बोली जा सै, अर अपना टाइम पास करण लाग रहे सै बेबे। हाँ बेबे, थारे कान तो रोला राला ना सुण्या सै। ठीक। चलो, भगवान घर की सै, समझदार सै। हाँ, न्यू तो घणी स्याणी सै, अर संभाल ले सै बेबे। वा तो कह्या करे, काल भी कह थी, न्यू बोली, माँ, माड़ा सा जाके कह्या कर। ए बेबे, तू आच्छे कर्म करके आ रही सै, तेरे भगवान घर की बहू आ रही सै, तेरी भी सेवा करे सै, अर घर ने भी संभाल रही सै। ये म्हारियां ने के गाडू उठा के ना, कित जा अर कित ना जा, समझ में नहीं आंदी। कित्ते ना जाइए, म्हारे घर ना आ जा, ठीक सै? अपने उरे डाट से रह, अर ठाट से तेरी भी सेवा करेगी, पाँ भी दबावेगी तेरे, अर तेरे लत्ते धो देगी, अर दाव से चाय पाणी रोटी सब किमे देवेगी, ठीक सै? अर दो दिन नहीं दिखेगी ना, तो आंख में गी ला देंगी इनकी, अर फिर ढूंढदी हांडेंगी आश्रम में गई के कित गई सब। ए बेबे, चाय बणवा के ल्याऊं के तेरी खातर? ए, रहण दे भाण, चाह की तो ठीक सै। तन्ने ही रोटी कोन दे, मन्ने तो चाह के प्यावेंगे, चाह के बणावेंगे, तो जहर घोल के प्या देंगे आपां ने। जो बैठे सैं ना राम रमैया करां, वो भी कोनी करण देंगे। न्यू कहेंगे, या आगी सै म्हारे घर में आग लगाण। ए बेबे, सही कह सै, तै तो मेरे धोरे बैठी दिख जा सै, बेगाल बका मेरी बहू बेबे, बुरा ना मानिए। ना, कोनी बुरा मानती बेबे, ठीक। अर तू म्हारे घर ना आ जाइए, ठीक है? अच्छा। इन्हें दो चार दिन में बेरा लाग जाएगा, कुकर सासू कोन दिख्या करे सै। ठीक सै बेबे, हाँ? करूंगी के मन। और देख, किसी माड़ी होगी सै, कती ये थूक दी जा सै, हाँ? के करां, कलेश के छोड़े सै घर में, दिमाग में वाए बसड़ रही जा, कित्ते हांड आऊं, अक बैठ के लड़दे पावेंगे। बता। बहू थोड़ी ए सै, हम आले सै। के करया जावे इनका? कोई सी तो कोई सी कोन डरदी, दोनों खप्पर भरणी सै। बोल, कित की सै ये? एक तो बागोत की सै, अर एक याड़े धर्म नगरी की सै। अच्छा। नाम तो धर्म नगरी, पाप की भरी पड़ी सै। पाप की नगरी। राम राम भाभी। राम राम देवर, बैठ जा। क्यूकर आया आज? भाभी, वो कम हो मारया करे हो सके। देवर, वो तो उस साइड धरया होगा संदूक ने, ठा ले जाइए जाता जाता। और बता, घर ने तो सारे ठीक सै ने? घर ने तो सारे ठीक सै भाभी। नू बता, घर का काम कोन करदी के तू? के बात देवर, तेरे ते या बात किसने कह दी कि मैं काम ना करती घर का? के बेरा भाभी, नीलम आ री थी म्हारे घरी, वा कहवे थी, बोल्या तेरी भाभी वा छोटली काम ए कोन करदी। अच्छा, उसकी भी घनबोई हुई है ये। देख ले देवर, मैं उसके बारे में कदे कुछ कोन कहती, पर वा ना पूरी चल्ला है, मेरी बुराई करती हांडे जावे, जबकि मैं आधे सूझ का काम करूँ सूं, पर आज उसने ना छोड़ूं, चाहे तो आर चाहे पार। वा तो नू कहती, बोल्या सारा घर का काम मैं करूँ सूं, वा घर का काम ए कोन करे, सारे दिन बैठी रहे है खाट में। देख ले भाई, रोई के काम है, जमा भी शर्म ना आती, बेसा ना जमा हद पार कर राखी है। इब ना देवर, सच में मेरे तो बर्दाश्त ना होती। के बेरा भाभी, वा तो नू कहती, बोल्या वा आपके घर ते किमे भी तिल तागा ल्यावे ना, मन्ने किमे भी कोन देंदी। परसों ये चार सूट ल्याई थी मेरे घर ते, फिर भी पहुंचा दिए उसती दो सूट। अर वा इब भी मेरे बारे में नू कहती हांडे, वा अपने घर ते जब किमे लियावे ना, मन्ने कुछ भी नहीं देती, मैं फिर भी सबर करे बैठी हूँ। अर उसने देख ले। भाभी, मन्ने तो कोन बेरा, अर मन्ने तो गज दे दे, मैं तो घरे जाऊँ, मेरा नाम लिए ना, मैं आया था। ना देवर, तेरा क्यां ने नाम लेऊं थी, वा है इसी लंका। संदूक धरा धरा होगा ना, फिर मैं देख लिया स्टोर में। ठीक सै। तन्ने तो के नाटूं भीतर बड़न ते, ले जा सामान। आ लेण दे आज उसने, उसने देखूंगी मैं कितने एक मन्ने देणी है वा, कितने एक ना देणी है। देख मेरी सासू की उड़ै भी चुगली करण दी दूसरे पानी में। आज उसने देखो। माटी लेण गई थी पीली, वा भी ना पाई। कित गई थी महारानी? के बात है, इब तन्ने बता के जाऊंगी मैं कित जाऊं और कित ना? तन्ने दिखदा कोन तासला ठा रही हूँ। अच्छा, पीली माटी लेण गई थी तो? हाँ, पीली माटी लेण गई थी। तो मिली कोन्या पीली माटी? ये घणी बातां ना तो चपरावे ना तू मेरे आगे, समझ गई? सीधी सीधी बोल। मन्ने इस बात का जवाब दे, पीली माटी ना मिली के? क्यों बातां के चोभे मारण लाग रही है? रड़क कौन सी है तेरे, वा बता, काढूं के इब? घणी पहलवान बणन की जरूरत ना है, ना तेरी हकड़ी 1 मिनट में काट दूंगी। भाई रोई, के के आई तू काका ने, के मैं तन्ने तिल ना देती? ए सुन, भाई रोई होगी तू, अर तन्ने ईब काट दूंगी खूंटा सी ने, जमा ए कोन डटदी। तू डटे है, रांड लुगाई, हांडे जा गाळां में गांदी मेरे बारे में। क्यों सूं रांड लुगाई? ओ मूसल बरगा दे राख्या रे। या ए तो दिक्कत है, मूसल बरगा रे, लिकड़ क्यां तै जाती उसने मूसल ने लेके ने। मैं तो उरे डटे रही हूँ, तू क्यों जमा सींग पिन्हाण ने फिरण लाग रही, भाजण नै हो री तू। भाजूंगी, रोक ले तेरे में दम हो तो। मैं क्यों रोकूंगी? रोकण आळा पे ने रुकी, मेरा के हक सै तेरे तै रोकण का? ए मत सुणे बेबे इसकी, या तो सांपण सै, नुए नाश करेगी घर, करवा दी होगी बेइज्जती, गेट में खड़ी होके चिल्ली मारे। और खड़ी हो ले गाल में, और सुणा दे लोगां ने, जिसने नहीं भी बेरा होगा, उसने भी बेरा पाट जेगा। हंसे दुनिया तेरे पे, देख, देख गाल में क्यूकर। हाँ, हंसे, आज तै तो ना हंसी, तेरे पाछै हंसण लाग गया। सुण कछुआ सी, अपणे पल्ले गांठ ला ले, अपणा काम तू खुद करेगी और मेरा मैं खुद करूंगी। मेरा करे ना गूंठा। तू तो भाजी भाजी करेगी, तेरे लागेंगे ना दो चार, जब तू मारेगी मन्ने, अपणी औकात तै बाहर मत जावे, ना तो देख इसे मारूंगी धक्का। या आंगली है ना, तोड़ के हाथ में दे दूंगी, समझ गई? बहुत देर होगी है तन्ने सुणदी ने तेरी ने, बकवास मारण लाग रही। ए प्रभु, ठा ले ना इसने, म्हारे घर में शांति हो जाएगी। फुटबॉल सी लात मारूं ना, पड़ोसियां के जाके पड़े तू, उनके घर में भी नाश करे हो जाके ने एक पड़ी तो। तू उरे, तेरे पे उरे तै ना सरकूं मैं, तू पड़ोसियां के गेरेगी मन्ने, अर ओ प्रभु उठावेगा मन्ने, आवेगी ना मेरी, जब आपे चली जाऊंगी मैं। ए, या ए तो बात सै, तन्ने तो भगवान ठा के राजी कोन्या। हाँ, दुखी हो रही है तू भी अर भगवान भी, तू कर ले ना तेरे पे जो बणे। मैं क्यां ने करूँ थी, थोड़े दिन में ना खुद तेरे कीड़े चाल पड़ेंगे। हाँ, अब क्या करेगी तू? कीड़े रे, मन्ने माणस मार राखे हैं, कीड़े चालेंगे मेरे। कसर के छोड़ राखी है? तेरे कौन सी गोली मार दी? इस घर का नाश तू ए करेगी। अच्छा, तू मेरे गोली मारेगी? एक रैपटे में नी तेरा कान भी भी बोले ना 3 दिन तई, मेरा नाम नैना नी। कान मेरा भी भी क्यों करेगा? तेरा करेगा, जब मेरा आला पड़ेगा ना, आधा तो नुए रह जेगा, समझ गई? अर के सतमासी सी, के बड़बड़ कर रही है तू? मैं मोटी सूं, मैं तो मेरे माँ बाप का ते मोटी आई थी अर जामी ऐसी थी। अर तू देख अपने आप ने। रहण दे, डट जा पूरी पाठी, तेरे कितनी चुगली करती ना हांडती मैं। के कह के आई है तू काका घर के, के मैं तन्ने तिल ना देती? 4 दिन पहले मन्ने तेरे ते चारे तिल दिए थे, समझ गई? कौन बता गया और कौन तेरे सिखाई ला गया? यो फालतू टाइम मेरे धोरे ना है, काम का धंधा करेगी ना तो ये टाइम तेरे धोरे ना रहेंगे किसे के सुणन के। हांडे तासले में माटी मांगती, उन्हें तो पूछ जिनकै माटी मांगण गई थी। काम करेगी ना, बेरा पट जेगा। ये घर का हाल देख ले, लिपा पोची कौन करे है? काम करूं तो माटी लेण भी जाणा पड़ेगा। रहण दे, तेरे मुंह की लिपा पोती हो जाए, वो थोड़ी है के तू घर की करेगी। मुंह की लिपा पोती, कद सी बैठ गई मुंह की लिपा पोती? तन्ने या दिखे है बस, सुहांदी ना तन्ने। मन्ने क्यां ने सुहावे थी, हांडे बरेड़ा मक्खन लगांदी, देखिए मक्खन बरगे होंदे, भीतर कड़ ले जा। तू ना घणी बोले चबर चबर, जा बहुत देर होगी। के देखण लाग रहा है? हाँ, या समझाओगी, देख ले इसने, इसका जमा ए शर्म कोनी, आंदा जांदा ने या नुए नी देखदी, बड्डा छोटा है। मैं तो ना तू देखती। भीतर नै हो ले इब। कोनी होती। ना होवे, मरू रे। मैं तो मर जाऊंगी, तू बदमाश रांड मानती है नी जमा ए। तू बदमाश रांड, तेरी माँ बदमाश रांड, तेरी बेबे बदमाश रांड। चल ला तू लंका किते की। ले, मैं मंगवाऊंगी तेरी माटी आज। आन दे तेरे खसम ने भी, धक्के मार के ना काढूं तो। तू काढेगी? चली जा। आड़े बाहर खड़ी रहिए। आड़े खड़ी होंगी, रोक ले ना। ओड़े खड़ी रहो, मर ओड़े। मर ओड़े। माच दिए दो कुर्ती पहन के ने। और तू ना पहरदी कुर्ती? पहरूंगी, तेरे बाप के घर ते लाई थी, अपनी लाई थी? मैं क्यों ल्याऊं? अपनी ल्या अर पहर, मेरे पे के मांगे तू? तू चली जा भीतर, रुक जा। माँ, यू घर में के चाल रहा है? अक तू जाणेगा ना बतांदी हमने। यो सारे घर में सींगां माटी ठाई रहे हैं, गाल में बेइज्जती होण लाग रही है माँ, संभाल ले सौदन। बेटा, बेटे जाम की राजी तो न्यू होई थी, अक मन्ने तो दो बेटे पैदा कर दिए राम लक्ष्मण बरगे। मेरे तो लव कुश से हांडदे अच्छे लागें, पर मन्ने न्यू ना बेरा था अक इसी डाकणां होंगी घर में। अरे बेटा, सारा दिन न्यू राखे हैं, टूक टाइम पर नहीं सिकदा अपने घर में। तड़के की तो 2 बजे सिकें सै, 2 बजे की सांझ ने 10 बजे सिकें। चुप रही जाऊं तो मुश्किल, बोल पड़ूं तो मुश्किल। इन खागड़ियां का के करां? करणा के हो था माँ, हाथ पांव चलाण की उम्र है, जीभ चलावें एक दूसरी के लिए, न्यू राखे हैं। न्यू कह सै, ना तो म्हारे लत्ते सिमांदे, नंगड़ा के ब्याह दिए, ना म्हारे न्यू करदे, ना हमने कोई मनपसंद की चीज दुआंदे। और सारा दिन है ना, डक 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 बूढ़ड़ी, तू सत्संगा में के धक्के खाण जा सै, म्हारी चुगली कर क्या हो? बेटा, मैं के चुगली करूं थी रे, लोगां ने के दिखदी कोन, छातां चढ़ चढ़ सुणे है। फिर तेरे पर धरे कोन जांदे उनके, एक आधा धर दिया कर, तू तो बड्डी स्याणी है। मेरे तो बल में भी कोनी आंदी, परसों छुटवाऊं थी, खाट पर मारी बगा के ना, मेरे तो पासू दुखे सै, पाया लाग गया। या बात तू पहले भी बता सके थी माँ, मारते ही। अरे के बताऊं, तम उनका मारोगे, उनका शर्म सै कोनी, ई ढाल की उल्टे हाथ कर दे, मेरे कानी कर दिया, तमने छोड़ेंगी? नहीं छोड़ेंगे ना तो अपना घर बसा लेंगे, ठीक सै, आपके घरां बिक जाएंगे, हमने कोन धंधा इसा घर बासा। मैं तो न्यू कहूँ सूं भाई, एक बार थारे सुसराड़ियां तै बात कर लियो, अर इन्नै ले जा ना झोटियां नै, तो भाई हाथ जोड़ के ना आप भेज दो इन्नै बस। ये तो न्यू कहवैं हैं, आगे कर दें तमने, थारे घर की कड़ी दी नहीं बकवा देना, एक बार घर तै काढ के तो देखो। यो ए तो रोला हो रहा सै, लुगाइयां की चालै सै, ढूंढ कितने बर्बाद कर दिए, क्यों चालै, इनकी गलती भी ये करै, सिर पै भी ये चढ़ै। माणस खाणी, आगल्यां का नाक में दम राखैं अर सबकी मूंज बाहर ले जा, अर फेर उन्हें ना भाई जेल में बंद कर दें, इसी ये कानून चाल रहा सही। माँ, म्हारा तो गाल में जीणा हराम हो गया। न्यू कहैं हैं अक फलाणे की बहू, इतने भूंडा तरिया लड़ै हैं गाल में भी न्यू। हाथम पाई, हाथम पाई, लुगाइयां का लड़न का बता के मतलब होया रे, हैं? बाहण की ढाल रहा करै दौर जिठाणी, इनमें तो एक भी गुण कोनी। तो तू ए बता माँ, तू बड्डी स्याणी है, के राह घाट घालां इनका? यो तो चौथा दिन का काम होण लग गया। भाई, राह घाट की या सै, मन्नै करया था फोन, इनकी माँ रांडी सी सै डाकण, वा न्यू कह सै, म्हारी छोरी तो टल्ली कोनी फोड़ै अर न्यूए रहेंगी, न्यूए वो करेंगी, घणे बोले ना, तो बोले थाना में रिपोर्ट दे देंगे। बेरा नहीं देखण गए तो न्यू कह म्हारी छोरी तो कमाणी है इतनी है, थारा घर नै भर देगी कमा कमा के। न्यू कमाण लाग रही है, या गालां में सुणा सुणा के माँ। ओ डोड जीभ सै इनकै, कितनी बोलां, पड़ोस में किसे कै लड़ भी सकै, जुकर अपनी लड़ाई ना तो उड़ै छोड़ै कारगिल आली लड़ाई में। कारगिल आली हो रही है माँ लड़ाई में, इनकी घरां भेज दो इन्हें। भाई, मैं तो न्यू कहूँ सूं बेटा, राड़ तै बाड़ भली सै, हो सकै सै ये मेरी मारी कर दियो, तम न्यारे न्यारे हो जाओ बेटा, मैं तो आड़ै प्लाट में पड़ी रहूंगी, रूखी सूखी कोई सा देगा तो खा लूंगी, ना तो भाई देखी जाएगी। इस सीर में पड़े ना तो तेरे हाथ का टुकड़ा तो खा लिया, वो तो न्यू कह, मेरे भतीजा नै खुआऊंगी, पलोथर तो हम खा के दिखाइयो। न्यारे हो गए ना, वो घरां जाए रहेंगी, यार हमने दोनों ने आपस में पात कर खाणी पड़ेंगी। तो भाई, ये तो बेमाता है कि इनका बताओ के इलाज सै? इनका तो यो इलाज सै के तो इन्हें महीना 20 दिन घरां भेज दो भलो चपड़ो की नै, हैं? अर के भाई, बांगड़ा गेली लो, बस आखिरी में यो ही सै। इसके माँ बाबू न्यू बोले, म्हारी छोरी है, मुंह तो जबान कोनी है इनकै, एक हाथ की लटकण लाग रही है माँ। भाई, इनकै ना शर्म कती, माँ की कदर ये जाणदी ना और ना, अर काल सान लड़े दी जब वो काका प्रति हांडै था, गाल में दे, न्यू रो कसूता तरिया लड़ै है। बहू देखी माँ इनतै तलै तलै, एक तो गुट्ठा जोड़ सै, इतनी धरती तै ऊपर है, इतनी नीचे, अर एक वो हाथी का बच्चा, सारा घर नै सर पै ठाई राखै। के करां बेटा, मन्नै तो सत्संगां में भी जाणा छोड़ दिया। क्यों जणी जणी न्यू पूछै, आए, वो लड़ाकू विमान थारे के करै सै? के कहूँ बेटा, शर्म आण लागी, घरां ए पड़ी रहूं, के इस प्लाट में पड़ी रहूं सूं। घर ना जा तो टूक पावैं ना टेम पै। वा तेरली मौसी पड़ोस में थी, वा कहती बोले, मेरा आ जा 5-7 दिन, जा इनका डीठ ना आ जा तो क्यूकर चली जा, घर भी ना छूटै, ये सब कह ना डोकरेंगी। उनकै क्यों जा माँ, तू अपणे घर नै रह नै, मर गए। ए बेटा, जा कड़ै सूं, मैं तो उसनै कहूँ थी, मैं कहा मेरे छोरे रहे, बोली तो छोरयां नै कह ना, मैं छोरयां नै कहूंगी, वाए पटमेली ठा जेली, पटमेली हो जाए घर में। पटमेली तो यार मारेंगे बहुआं के, अर वा डटै कोनी खागड़ी, बेशर्मां का। माँ, हमने तो बतेरी बाट देख ली, आखिरी में या पटमेली करनी पड़ेगी जब ये डटेंगी ये, इतना तो ये डटती भी नहीं है। भाई, लुच्चा गुंडा सब तै ऊंचा हुआ हो रही सै ये तो। हाँ, तो ये लातां ही भूत सै, बातां तो मानना कोनी माँ। अरे खानदान घर का बालक के न्यू बोल्या करै, चार दुआरी तै बाहर आवाज कोन जाया करै लुगाई की, असली लुगाई खानदान की हो तो। वरना इन तो काम आज करे जा दो, दो दो पाड़े दे दो इनके, जाएंगी तो चली जाएंगी। भाई देखो, ये मानू ना कह्या करै के बेटा का घर उजड़ै, पर मैं तो आप छक ली, मैं तो आप भाई नू जाणू सूं। भाई इनका दो दो चार चार कर मुंडे मार लियो, के बेरा ये नुए सुधर जा, वो ना सुधर दियो तो। तू के छक ली, मैं छक तो हम भी लिए। अड़दी पाणी आ रहा माँ, कसर की मेरा गोरी बस। आ जैसे। क्यों हो गया? क्यों हो गया? ले आए? तेरा खातर एक गिफ्ट ले आया हूँ। गिफ्ट ले आए हो? हाँ। के ले आए हो? किसे आगे बताना नहीं। ना, उस सोकण ने तो बताऊंगी मैं। जब मैं नाटन ला रहा, नहीं बताना उसती भी। उसने भी तो बेरा लागना चाहिए, मेरे खातर गिफ्ट आया है। फिर वा लड़ाई तेरी गेल। देख लूंगी मैं अपने आप उसने, के चौधरण बन रही है वा। लड़ाई ने घटा रहे, बधा नहीं करें। बधा राखी है, ठीक सै, घणी मेर में ना आवे उसकी। मेर की बात कोन्या है, बात या है, दो काम तू फालतू कर लिया, अगर या लड़ाई आड़े खत्म कर दे तू। काम तो मैं सारा ही करूँ हूँ, तमने भी दिखण लाग रही है सारी। दिखे तो है, इस बात ने छोड़ोगी भी कि ना छोड़ोगी, अक न्यू बधाए जाओगी ना। छोड़ राखी है, तू वो गिफ्ट दिखा कड़े है। गिफ्ट तो यो ही है, तन्ने सुधरना पड़ेगा, उस तक कुछ नहीं कहेगी। देख श्याणा, बेफालतू की मैं ओटू कोनी। अर देख, ऐल गैल तने किते दिखी हो तो तू मने बोल, ठीक सै? ऐल गैल या है, बात न घटा, तू बधावे है बार बार। बधा राखी है, तू उसकी माने है, उसने कोई ना समझाता। तन्ने मैं समझा दूंगा। के हो गया? मन्ने के कहा? है, सुन तो ले मेरी। सुणू तेरी हूँ। फिर उदन की तेरी सुणता आया हूँ मैं। फिर सुन तो ले बे, मन्ने कह्या के है। जब बताई दिन तरती मन्ने बात, बता नहीं। रुक जा, फेर क्यों मारण लाग रहा है मेरे? सुन जा, मेरा हाथ छोड़ दे, मेरे दर्द होण लाग रहा है। तेरे भी समझ में नी आंदी, इतनी समझा ली तू। मारण लाग रहा है जब का मेरे। रुक मेरे, रोक ले साथ में, दर्द होवे मेरे। दर्द, रुक बड़े जा। दर्द दिखे हमने। उस दिन की करवान लाग री म्हारी, थाम नजर ना दिखे। फिर मन्ने के कह्या? मेरे मारण लाग रहा है जद का। उसको तो मैं मार ना सकदा, तन्ने तो सीधी कर सकूं हूँ। फिर सुन भी लिया कर, या कोई बात हुई है? सुन रख्या है, यो एक गिफ्ट था थारे तई, ठीक है? छोड़ दे। चाहे तो सुधर जा, ना बैग ठा के घर तै लिकड़ जा। बता इबे, बड्डिया फर्ज अदा करेगी कि ना करेगी? हाँ, कर लूंगी मैं, फिर नू मत मारे ना, मेरे दर्द होवे। रस बूढ़ी लुगाई का के खोट था, दोनों ने वा पीस के गेर दी बीच में थामने। मेरे समझ में आ गई, मैं इस घर की बड्डी बहू थी, मैं भी उसके गैल लड़ाई में लड़ाई करती रही, पर मन्ने मेरी गलती का एहसास हो गया इब, और मैं समझाऊंगी उसने, नैना ने भी समझाऊंगी। उस दिन की तू ये बात समझ में आ जाओ तेरे, तेरे तो छोटी थी वा, वा गलती करे तो तेरा समझाण का फर्क है। मैं भी उसके गले लाग ली, कोन्या समझती। भाई आया था संदीप घरां, अर वो मन्ने बरग्या, बोल्या कि या तो सारा दिन पड़ी रहवे है अर तू सारा दिन काम के लागी रहवे है। उसका तो ब्याह हो ना रहा, वो दूसरे ढूंढण चाटदा हांडे है। स्याणा, तू मन्ने माफ कर दे, आगे कोई शिकायत का मौका नहीं दूंगी। जिस तरह पहले रहा करती, उस तरह अपना बड़ी होने का फर्ज निभाऊंगी। अर हम दोनों सही रहवांगे, एक मिलकर रहवांगे सारे। अगर इब वो आगे तै गलती करेगी ना, मैं उसने छोटी बेबे की तरह समझाऊंगी फिर, लेकिन थारे तक कोई बात ना होगी और ना माँ ने कोई दुख पहुंचावांगे हम दोनों। रै वा तेरे तै छोटी है, कोए गलती करे ना, तेरा फर्ज बने है उन्ने समझा के ना उस बात ने उड़े दाबण का, यानी कि गाल में चर्चे ठुआण का। ना स्याणा, मेरे सारी समझ में आ गई आपकी बात है, आगे कोनी मौका देऊं आपने यो। जै मन्ने यो आगे मौका मिल गया ने, ना। इस ढूंढ में तू नहीं, तेरे देवते भी नहीं रहेंगे। ना, इब कोनी शिकायत का मौका देंदे आपने, मन्ने माफ कर दे। सुधर जाइए। ठीक है। हाँ, चल घर ने रोटी बना ले रे। मारिए ना आज के बाद में। तेरे खातर एक गिफ्ट ले रखा है। इसा क्या गिफ्ट ले रहे हो जो याड़े धर रखा लुको के? रे, उरे आ, दिखाऊंगा तन्ने। के गिफ्ट सै? के था मेरा गिफ्ट? स्याणी, गिफ्ट तो मैं तन्ने दे दूंगा, लेकिन किते जिकरा ना करी। ना ना स्याणा, किसे तै ना बताऊं। ना ना स्याणा, बताऊंगी, जरूर बताऊंगी। उस तेरी भाभी राण ने जरूर बताऊंगी। क्यां तै बताओगी स्याणी? अपने बीच की बात है, अपने दोनों के बीच में रहनी चाहिए। क्यों? वा भी तो मन्ने बड़ी चिढ़ाया करे, और कसर तो मैं भी ना छोड़ूं। जद उसने मैं अपनी छोटी भाण नहीं समझी, तो मैं उसने बड्डी क्यूकर समझ ल्यूं? कोई बात कोनी, उसने नहीं समझी, तू फिर भी छोटी है। नू देखा बड्डा के गलती करण लाग रहा है, वा सुधरेगी कुकर, बगाड़िया नहीं करदे इस बात ने। उसके तो जितने मारे उतने थोड़े। थारी महाभारत कदे खत्म भी होगी कि नहीं? सुथरी ढाल जी लो इस घर में। अर भाभी है, उन्हें मान सम्मान दिया कर। क्यां का मान सम्मान? गोबर का मान सम्मान। जब वा मेरा मान सम्मान नहीं करती तो मैं क्यां नाम का करूं? कोन माने तू, है? कोन्या मानूं, क्या मानना? तो मान जा तू। जब लातां ही भूत बातां तो नहीं माने ने, तो यो कदम ठाणा पड़्या मन्ने। थमने यो कदम। यो कदम तो थमने गलत ठाया, इसका अंजाम बहुत बुरा होगा। म्हामने अंजाम ना बतावे तू। जबान टेटुआ बढ़ती नहीं, इब भी चर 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 लाग रही है करने। चुप हो जा, ना तेरे खातर बहुत बुरा हो जाएगा। मेरे खातर बुरा हो जाएगा। माणस बणोगे, कोन बणो तम? सारा घर ने सर पर ठाई रहो। अरे वा कितनी बड़ी स्याणी लुगाई है, उसकी तम वो देखते नहीं, वा इतनी बड्डी लुगाई रही, उसकी तम बहू किमे कह दो, शर्म नहीं आती तमने? महंगे सस्ते के जवाब तो मन्ने देने आवे, आई बात समझ में? देने आवे मन्ने। ये जबान ने टेटुआ बांट लो, सुथरी ढाल ढूंढ बसा लो। मैं तो ढूंढ फालतू नहीं बोलिए, बोल। तो फिर तम तो गाडूंगा एक और है। क्या बात है? हम ही नहीं बोलते तो पानी सर के ऊपर को जा लिया जब बोले, हाँ? क्या करके छोड़ोगे? नहीं, अपना झोला पैक कर और चलती बणा दे। तो मन्ने तो आज तक कुछ गलत कही भी ना, थारी भाभी है मेरी बुराई करती हांडे। भाभी बुराई करती हांडे, तन्ने घाट घाल रखी उसकी। मैं तो कहूंगी, वा जो बुराई करे। कदे कोनी कहूँ तू। इज्जत करनी सीख ले उसकी, बड्डी है वा। उसती समझावेगी, वा किमे गलती कर रही है, उसती किमे बतावेगी, जब मानेगी वा तेरी। तू उसकी काट करिए, वा तेरी काट करिए, या तो कदे मिटे कोनी लड़ाई थारी, या तो महाभारत होगी। शर्म आंदी नहीं तमने, गाल में खड़ी दंगालन लाग रही, कोई बड्डा जावा है, छोटा जावा है, शर्म पल्ला है कि नहीं? तेरे माँ बाप ने किमे लखण सिर लाई थी कि नहीं? आगे ना कहूँ उसने कुछ भी। आगे ना कहूँ उसने, यो कदम ठाण पर मजबूर कर दिया लुगाई तने मैं। इसा काम करणा नहीं चाहूँ था मैं। जाके माँ के पायां पड़ के माफी मांग ले, अर गैल उसके दोनों जणी रल मिल के काम चला लो। और भी करे किसे की लुगाई नू, जो तामी उठ मिटला ठहरी घर का। आगे ना करूँ जी, ध्यान रखूंगी। आगे ना करूँ जी, ध्यान रखूंगी। माणस हो जिए काला है, नहीं तो उल्टी लटका दूंगा। ना। नाटी थी से महंगे सूट ना दुआवे। घरां बैठियां नै कुण पूजै सै? तू भी चार दुआ ल्या, घणी है नाटी। तू जाण के। ए माँ, मन्ने माफ कर दे। मन्ने बड़ी होण का फर्ज कोनी निभाया था, मैं भी उसके गैल, छोटी गैल लाग के ने रोला करण लाग गई। तन्ने परेशानी होगी म्हारी लड़ाई तै माँ, मन्ने माफ कर दे। अरे सोमबीर, कोई सुपना तो नहीं आ गया मन्ने? ना माँ, यो कोई सुपना कोनी, या हकीकत देखण लाग रही है तू। हाय, आज यो सूरज उरां तै क्यूकर उग गया है बेटी? मेरे तै गलती होगी, आगे नू ना बोलूं। के बात बेटी, इब किमे जीभ छोटी होगी के थारी? ना माँ। कटवा कटवू ली के, घणी ए लांबी थी थारी तो, तम तो डटो ए ना थी, आज क्यूकर बोलण लाग रही सो नू इसी सूधी एकदम, कोई तो कारण सै। एक्शन। बुआ, मन्ने तो नू लागे है दोनों के दोनों भाभी जीभ नै चार्ज लगाया ही। के बेरा भाई, अचंभा सा हो रहा, दोनों की आंख्यां में आंसू। सोमबीर, तू किसी बात करण लाग रहा है? हम किसी किसी काया माँ के एक दूसरे के दुश्मन बन बैठे थे, कोनी बेरा था हमने। हाँ माँ, वो आया था काका का छोरा, मेरे तै तो वो कुछ कुछ कह के गया। और जीजी, ना ही मैं तेरे के लड़ूं, मिल बांट के काम करवाऊंगी। कोई बात नहीं बेबे, मेरे भी समझ में आ गई। अर माँ, तन्ने कोई शिकायत का मौका कोन देवां, जिस तरह पहले रहा करते, न्यूए रवांगे। हाँ, माँ। अरे, आज यो के बात भाई, क्यूकर बदल गया रही हो सारा? बाकी बुआ, मन्ने तो इतनी कोन सोची थी कि इतनी जल्दी बदल जाएंगी। मन्ने तो आप भाई, हाँ बेटा। अरे, आज तो थारी बहू किमे सूधी सूधी हो रही है। झाड़ा ला दिया मैं इनके। गिफ्ट दुआ के ल्याए माँ जी ने। अरे बेटा, घणे रुपये तो खराब नहीं करया ये। घणे के, 1000 का एक सूट, बस 10 से दुआए हैं। अरे बेटा, 10,000 की? हाँ। और तू रे? मेरी तो पाछे मान गई माँ। अरे फिर तो रहण दो जी, किसी किसी बात करण लाग रहे हो। हमने अपनी गलती का एहसास हो गया है और माँ तै माफी मांग ली हमने। देख भाभी, 100 बात हो है और 100 ए दिन हो है, और इन दिनां में कोई आदमी घरां आके कोई उल्टी सीधी बात लगा के चल्या जा है ना, वा बात थारे भीतर में घा कर जा है। लेकिन तामने एक बार भी या बात नहीं सोची कि मेरी वजह तै मेरी छोटी भाण पे के इफेक्ट पड़ेगा, और छोटी ने तन्ने नू नहीं सोची कि मेरी वजह तै बड्डी पे के इफेक्ट पड़ेगा। ताम एक बार बैठ के एक बार बतला तो लेण दे। बेबे, तन्ने या बात उसती कही है कि नहीं कही है? नू कह्या करे हैं भाभी कि गलतफहमी जिस घर में पैदा हो जाया करे ना, उस घर का नाश होना पक्का हो जाया करे है। लेकिन मैं अपना घर तो बच गया। बुआ, इन दोनों आगे तो समझ में आएगी, मन्ने लागे है। इब जो रह रहे हैं ना, इनती और समझा दे। भाई सोमबीर, सखा तो पत्थर नै पाड़ दे, इनकै या बात समझ में नहीं आई। हाँ, इब उन और समझा दो। गलती सै सीखणिया की, हाँ। सिखाणिया की नहीं। म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, स्टोरी तमने देख ली होगी। बात इसी है अक कई बार घरां में है ना, ये नहीं कहंदे बेटी मेरे भी हैं, कदे न्यू सोचदे हो, तीन हैं। अर भाई बेटियां नै अच्छी शिक्षा दो, अर जब बेटी सासरे में जाके बदी करे है ना, अर वो प्यार तै भी नहीं माने, अर कुणबा नै आंगलियां भी नचावे हैं, अर उनके माँ बाप या धमकी दे हैं अक हम कोर्ट में केस कर देंगे और हम कई लाख रुपये ले लेंगे, तो भाई या गलत सीख सै रे, कई एक जगह भेजोगे बेटियां नै। बेटियां नै या शिक्षा दो, सुथरे ढाळ बसो, वो है तेरा सासरा, वो है पीर। गलती करियो ना, अर बिना गलती किमे सुणियो ना। वो होया करे माँ बाप। अर भाई बैठ के नै सारी बातां का समाधान हो जाया करे, पर नकटी बहू आ जा ना, वो जूत्या बिना नहीं मान्या करे हैं। तो भाई हम या भी ना कहंदे अक बहुआं नै पीटो, पर हम या कहां बहुआं नै समझदारी तै घर बसाणे चाहिए अपणे। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।